Dine lama chandam mechon, sange chandam mechon, dine nimang samme dhepa dhanam la raveste da, dine nyezang samme dine kalpa yudena, dhepa yudena, dhanam yudena, kanpa yudena, desong basan awal dine dine lama chalche dine bhogap chusanti da, dine nyezang nimang samme dhishu hai, dine kuchu man gata se, lada de dhepka ne kundur pe samme pira iliya, dhulle yokan samme ha, dine nyezang samme dhepto nizata se, Kindul pe sangmali ca șuce de aia. Bine, au kundul pe sangmali. Dacă te mai îmbă, dacă nu ești în modul în care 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 ești în modul în Gheorghe Tânce, când vei veni gărzen ală, Duguruancen, Nande, de la noi, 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 Dene dar nani dar locuri și ne îmi gumba da din chiar do Islam anume chiar do jum de până le rumpo gheapa și cum am putut mai gheala sau dene cum chiar niște omci gemur gumba le fierse a gemur gumba le fierse a dene mai și da îi gumba de din bai îi mai și gumba chiar să da cel de după juste juste din la dene gemur va dene îmi gumba ce omi măzăl la nașa lea ai pe sân leca de gosu dene ne la nașa le Gotoane, botinile, de ne-am lăsat, n-am lăsat, lăsat, ciu, de ne-am lăsat, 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 Dene jams de jo, thunga ai le, rimboche peva nebo. Rimboche chap tuka sune, dene nisha fama rangma rangla joa de. Tukje se? Hello, hello. Thank you.
Khana bana ke rakhna sistem acha
छुट्टी मेरा, मैं शाम को आएगा जरिया, शाम को मैं आऊंगा, डिनर बना के रखना जरे, दोपहर का खाना मत बनाओ जर ठीक मेरा, दोपहर का खाना मैं मैगी लेके जा रहा हूँ, वहां मैं मैगी का भोग खाऊंगा, उमल सुबह पानी पीऊंगा और वापस आऊंगा जैसे नाम घंटा जी आवा घंटा सुबह होगा भी मैं ये पसंद छिमी हम युद्ध थे मजा पूरे पूरे डूब पसंद घंटा गुट रूप ले कमाने दिल्ली के गोपाल साहब ने मैंने खोला गोपाल रेडियो का हाले वो मैंने पत्नी जो खाने पीने वाला खाले या सोमवार के दुख चुस्पे मैंने ग्रीन चिप के नाम ता दरे मतो सती गोस लगी का मैं लेकिन सम इन नाम ता सही दुख सा ते जीसस को तू जी चीज है सब ने चम ने चुस्पे सा ये कने पुले को दुख सा सती गोस इन नाम चांस को चीज में ता दर सही कने चवा को ता से नाम मैं कने ना दस ले लो सचे से ता ग्रीन ले सोमवार सने गरी नी सुजे दे बट साले हम गरी सुमे के दे पर जीस मा घंटा सु मी ता से घंटा गरी दुने का या लास गरी गेते का या फोटो सा चा मुशे ओजो माने फोटो सा छ पुछ ले ने गंजा छ न ते ने तारा बने छी नी हो न इको बने छी सो ने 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 जे येना मने छ लामे कम दिक पजन बुचे ते ते माने इवान दु दु आवा दु छी छ न माने फोटो लक ते ने पता छ बे जब छ मने सब पुरा दु बे दु छी पर कशे ने हा मा गो ती बे गो उल्टा गो दु गया गुमजु पता मा छ कोजो ले माने तुम जने ओमा ओदेजा गुरु पद्मा से जियो तुम दु बेंजा गुरु तो जने ओ मन ओ मन पास में होम जुजु ले माने बोला माने हनाओ ने सुते छमा इन क्या मजा छमा मत तो छ छोर माने ने लो मत छमा ला माने ने जे छ छमा ला ने छ पे मेंबर छ जिबा से प पकड़ टीवी कर पो कशे गुंति दो कशे मगो ने दो ने क्या इन ने बेस्ट तक ने ने छ ने मरी छ पे मेंबर नजुल इन तो पा अरे छ पे मेंबर इनो मजे मेंबर जे के था जियो संभा समझा छमा एक कर्जा यो से लाहौर जिल लाहौर मानो रही हो पहले स्पेलिंग बोलते हैं मतलब स्टीमर चेंज हो चुका सब फोन पोगो नजर दें सही नहीं जैसे मैंने इन लाहौर बची जैसे ना हाँ मेरा मीम उन मन में तोपला सही नहीं माता है मैंने लेबर तोपला इस चिल्ला चले का चिल्बुनी युद्धा कर्जा पास पाया था ओमा सो युद्धा भामो युद्धा ओ या तेरे को माता चिल्ला के लिए जिगर योग दे मजा समझ मत हक सों ओ या मजा थमा ना एक अंदर योग से मत चिल्ला चल सों तो जिस उन्हें तुम सों नेता दरे गुंपे नंको हमारे एक अखान नंको यो अच्छा नंको अच्छा दुखा नंको अच्छा अच्छा ना तब इसी ना संभाल से पिक्चर चेंज ना चड़ी कपड़ा नंको चुप वाले चड़ी कपड़ा नंको चुप बुलो का मचो चुप इन्हें क्या सब इस अपनी मापू यों से तो उसे मानो वाले ये क्या कर रहे वो क्या कर रहे गाय दूध दे रहे कि नहीं दे रहे ये गलत आया उसे मानो हाँ वो मानो कौन किसको छोड़ के गया है कौन भाग गया है कौन वापस आ गया है हाँ वो किनसे इसमें क्या हो रहा है वो सब बात करने के लिए नहीं आए ना जिरिंग मतलब समय का यों से नो ओम बिजस्ते न्यालवा इका तुंडो प्ला मी समय नरक प्रेत तेने जीव मनुष्य असुर देव मतलब तेने कुर्बे इतना स्ट्रोक ने कुर्बे इतना स्ट्रोक ने मतलब था जैसे ये चुप माँ ओम माँ मी पद में होंग से करने का तां जुमा फ़ोमो मतलब साह देनी यों से नो ए किमरा वो यह मत दूँ लपा दूँ उसमें वाले मेरा कुछ भी पुनः चुप ठीक से वाले और जो किमरा ने यार ये चुप माँ आज तेरे चम्मा कुछ कुछ मसाला इगर तस्वीर मनी नूंग बनाना चम्मा लेके पुले चम्मा लपा थलमो जाते मानी पिसे तो सुन जीरो चोर दे मेरे साथ तीन बार रिपीट करो दोहराओ साकने लेने यों मत जो रुकने लेते समा सो पत मने यों डिक्चर दो बाले ते उन्हें ना समा नहीं ते उसे चाहिए कि ना बार बार लाओला यों दो ने समा चर्चा मचो चिंग मिला हाँ या समा चर्चा मचो निपिया तब जाके टीवी दे मुझे तो चोसे बच चिंग मिला ले स्टेज तंग मी तंग चिंग मिला स्टेज तंग चिंग तंग शे समय तंग चिंग तुम सोने मिला ये ना मुझे स्टों ना टीवी को देते चिंग मिला ले हाँ या तेने सितंबर नंगा लोग से हे सितंबर नंगा लोग से इकने ना दर्शन को पासों के ते कया अतं सिवंग जी का युवरा तुझे ची तो मत सिरिंग दर्शन को पासों से दर्शन को ते यंग से दर्शन सिवंग जी युवरा रमने युवरा ते वो मत्सत ते ने यंग इका जगह कशी कशी यंग ते ने खंग पाना होटल मंपुरी दुख चिंदा भी दुख ते को ना रमने चुको शिष्य थे ते ने यंग मेरा मुने कजुक्षी युवा युटो मेरा मुने स्मोलम कजुक्षी युटो ते नंजिंग ला ने टर्निंग को एडजस्ट सुस्ते ना सितंबर नंको अंगाई कयां तभी मालिक मातुक्चे से सुन्दर्शन ठीक मिला ले ते वो न्यापो पादल नंगा चाको शे पादर पादर पंगी मिरो पादर पर समय यों जरा कुमु नंगा तां सोक्स नंग पायनो हाले इनंगा तां न्यमोनो इकने मा न्यमोनो पादर नंगा चाको शे ते निस्तिंगा लदास लयुल पादर ते समांगा चेन दुगुसो मे समाला चोसो लगुसो मतां समाजिक चोसां ते समा चपेजी ओ ते समे तोरे मतां हुशे चोगुसो जिते टिमिरा ते न्यना समा तुझे चो मजाद दिलिंगी चवांग बुतांस ते दां सिशुआ अगर सिशुआ ते ने टुक्पे सिशुआ तांसे ताज बुचे यंग लोसुम जीस ते ने यों ना मियों ते तो मसम चिंग मिला ले तांगा बार बार यंचे सुना इकाली मरा
탑자 팀 나랑 용고시 성동 이랑 성명 지금 아 레일 마시기 포츠 이제 뒷부지 양 안장인 치 아니 어 어마서 왔다 미쳤다 지켜라 어마서 왔다 지켜라 도시 인디아 이제 제주처럼 어메서 다 취해 주는 돌아내 방금 지켜라 아니 뒷부지 양 말 방마 자체에서 당 도대체 시용스 이제 마땅 성명이 간다 소리 제 박스바젤라 제 팀이라 이제 마땅 성명 추도 이거네 이제 제 추스 주인 추 장은 추 나비 해 시키도 주세 마시 잡는 마땅 성명 양도 주세 오시 주 팀이라 성명 다 도대체 다이까니 마땅 때네 어 추가 이거네 그거 주체스노 이네야 게임 좀 비슷하다 성명 도대체 구조가 참 맞아라 솔바답지잖아 맞다더니 프라타 주지 사고 먹고 니베던 주지 리퀘스트 주지 솔바답지 바바르차르지 길롱마 팔모 데니 꾼기 파르마 카르보 시스템 맞다 저지 저지 바바르차르지 니 귀테 길롱마 팔모 니 귀테 이 맞다 다사 바바르차르지 바바르차르지 죽기다 데 정말 라마 정말 솔바답세 바바르차르지 마샤 지나 보통 시스템 왜 데스팅네 데네 맞다 멘델지 파트 멘델지 다사 맞다 이까 맞다 파 멘델 맞다 멘델 프로체스 부치스 진호잖아 멘델 전에 스쿠 송 톡스 데네치 마타 제지 때와나 다 마타 스쿠 세링 제스 할에 송이 진나 밥 제스 두게 되네 인지 우르긴 미쳐 제스비야 스쿠 송 톡스 데네 마타 이숙 시스템빌라 푼테노 발레 데네 멘달 푼테노 데네 테스테네 마타 콘초 송나 다시캠치 디과 담제 소소 샹물라 데네 시캠 조스네 케 조스테노 데네 테스테네 마자 망피 마실사 데오스 전에 파버셔 제코타 문진테노 할에 문진테노 전에다 이 파버셔 제 이노 제스테노 파버셔 제 그냥 갯소 쇼케 망포케 가시가 착니스께 가설 번이지스데 가시가 착동지기께 미라 다상마다 파스파주간 뭐 착두마이노 데니 다사 이 드링도 착지파전 보노 할래 데니 착지파전에 파워셔는 지 군도카포 이주 징한 남스간지 갈라 콜라 이주 고테 요 캄파 이주 독세 요 데상마다 데니 문진데노 배찬네 하고 뭐고 데 문진데나 데 우주시오서 이거 다사 니 기능 접시세 이주 스포츠 뭐죠사 데데는 가타 이주 지싱에 마타사 데데는 파워셔는 자근 주스키오서 마카레 마무사 데토사 파워셔는 주스키오서노 다 길거리가 죽스게 파바샤는 이가 진압이야 다 컴파토스기 나가다 메만보 용세스팅네 좀보 용세스니 찌죠노 좀보 잡리바치나 솔자풀로노 알아 솔자풀로노 돈탄풀로노 뭐나 데니치도 때가 지동 지샴 지스나 샤마노 라이트 군스파라노 알아 컴파 문득이는 라이트 군스파라노 디머스 풀어드나 스포스투가노 퍼핌타노 뭐나 라팔 동푸시 주타노 데니 마제 라페 차게 미네메나 마주사 데 사마 쳇고 붙도록 보버셔는지가 예 쳇고 붙도록 알감제치노 푸시치추 바담제치나 라파캄파 푸시치추 푸시페제라치나 멘토 두페제라치나 스포스 알로케제라치나 추메 간데제라치나 퍼퓸 나타 센티멘트 센트 퍼퓸 네위데제라치나 커지 커지 샤브다제라치나 뮤직 뮤직헤레 아 알레 오야 데니테스니 양 차게몽 포이캬 게시나 붙잖아 게시나 붙잖아 데니 갤페차다 랑포체 스타 알레 마폰 론포 춘모 알레 어 데나 쪽사 데리치 두냐 별포 있잖아 몸포 있겠대 서머 포테노 게시납도 데스 니타시 타게 포테노 할에 콜로 데니지 어 콜로 니 팔비우 제스 할에 마 멘토 파드마 독 아 독 제스테 결센 제스테 데니 봄파 제스테 노르부 제스테 세르냐 제스테 나 부터 시타 게메라 어 데타시 타게 포테노 할에 다큐 서머 포테노 추파 풀차 다 포코르 시리즈 마탄 서머 스톱파 추치 서머 스톱파 이랑 무슨 모두 이랑 아주 잡고도 이 상황 집에 줄 때는 없잖아. 근데 얘나 내가 당신이 두 배 시라 돈도 쏭 그랬지만 이 상황 파파르 시라지기 진압 시라지 진압도 파파르 시라지기 때문에 진압보가 다 도치스피야 이 상황 볼 때는 하고 먹어. 가수가 군 나갔다 이까 정모는 받아. 자유리유나 군나 지역에서나 때 정모 이겨서 그래. 카탕전에 만에 그런 만에 깔쿵 고페 만에나 깔쿵이 맞다 빙고서는 세라죠 할에 어 대조서 카몬 보다는 줄바 이런 군나 왔다 카페나 돈몽 문제 빛이 죽어서는 부카리탄 것 봐라 부카리탄 짓 빛이 죽어서는 신고서는 가라 왔다 시차치 동고서는 뭐나 손바선 메스 파르체세피아 신고서 미로 데나 토슬라 상게 상게시스 보마다 상 상게시스 다치진다 또 하부치스 보 시럽 보마다 또 시럽선 땅이 추스카 봄봄마다 해 탈스카 탄세 지그라 초스카 몽포 마땅이 상 게시스 봉 마땅 용체스피야 데니 마땅 촉스는 지금 보고서는 그래 메스 파르체스피 신고서 미로 어때서 상 게시스피야 마땅 정말 이 두말 보면 간 체치스피 하고 마땅 정말 두말 보면 간 체치스피야 독 덜 보면 간 체치스피야 데니 마땅 정말 촉스는 몽포 사고서는 그래 촉스는 짱제 몽포 유나 마티 독 덜 보 뉴찬노 두말 보 뉴찬노 에 촉스는 보 뉴찬나 독 덜 나 두말 보 페라노 에 어야 촉스는 몽포 유나 두말 보 뉴찬노
patla tsoksonom mane kore namka tsoksamang pochana dungal patla mekkanchano tewa sanggezisteno hago mago sanggezena nama urchishimekya dawa chungo tsoksi gyuchishimekya hagoa nyanang tsoksla golgam takse abijiginang sanggez nyanano memejiginang ko hale golabzu mirataganjuna ko sanggez nyanano hago mago tukujiginang sanggez nyanano sombasang sanggezise piyangata tsoksonom sakosano dasa ii chokpa polche tsangma Nyerang samme tsab chusne ngaji gane chutpa pute no te tsangma ngaji shin urguni darangata bugar tangche sepe ya shin rugrug chua tsosla shin tsangma rugrug chusne no taki te uspara jina mechim no barches hago mogo oya te wano da te wa taps mapo ikya chutpa puches stotpa chuches stotpa stotpa zane tarif chuches hago pakorachare zim umal demu duk skundok karpo duk oma tsoks duk hale izu kil demu gnam se duk zhida shegi pakspek gnam se duk kang pashkil chunga duk se duk mani nirang tsoks otchan duk nirang ninje shilmo tukje shilmo yang matan tsoksu na mampu saa no hey da taksa stotpa galipte no te matan stotpa pulche zika da ii stotpa wkao na zana tene gilong ma palme zirkane om jishten gompa la chansa lo zirkane postotpa no ya da dringi kami mampu duk jaga antezam shimiru kaka jaga yotna Jaga tapi kita tena, tak kata kata itu mampu mengul negara sama rupanya. Ikan tua sampai ikan tua naik gusmi tali. Geng lekukan sambil yang zaman ikan halal, tukang buat sebab gula ramu ya. Tiada, mana kata kunci abdul negara sama rup. Yo kata kunci tapi tapi jaga setas tena. Om jis tuh kumpul chance lalu jadi cakri pulci se, bantu bos cuci. Sama cak mampu nanti, ini cak mampu yang lapar, lapanya tuh tuh cuci nanti orang. Hei, oh ya, mana tak ada. Kawai dongdare namgare tele de babo jeme oja mude sombo zembabo jesbe oze jani marbe gembabo pane zodare jani marvore jesbabo stonge jinge dohar gaje jambabo rinje mambe Bombay is near Babo. Oh, where to the Babo. Zeta. Chaya